अमि अन्यं न जानन यद्रवाराः सम्पतन्ति कुमारविशिखा ऐवरन् ऐन्द्रो बृहस्पतिरदितिः शर्म यक्षतु विश्वाः शर्म यक्षतु मरमाडिते वरमरक्षदयामि सुमस्त्वा राजा अमृतेनानुमस्ताम्मा पुरोर्वरीर्यो वरुणस्ते कृणोतु जयन्तं त्वा अनुदेवा मदन्तु। तृतीयोऽध्यायः चतुर्थोऽध्यायः हरे ओं मा बिभ्राङ्गा बृहता विवतु सौम्यं मध्वायो दददायज्ञपता विहनुन्नमा वातजूतो यो अभिरक्षति त्मना प्रजाः पुपोकपुरुधा विराजति ओदुत्यमजातवेदसं देवं वहन्ति केतवाधिस्ते विश्वाय सूर्यं एनापावगतचसा गुरन्यन्तं जनम् अनुत्वं वरुण पश्यसि देव्यावद्वर्यो आगतं रथेन सूर्यत्वचा मध्वाय गगं समञ्जाधे तं व्रतकथा अयं वेनश्चित्तं देवा नां तं प्रत्नकथा पूर्वथा विश्वते मधा ज्येष्ठतादीतं जहर्षि सदगुं स्वार्विदं प्रातिचीनं वृजनन्दो हासि ध्वनिमासु जयन्तमनुयसो वर्धसे ए अयं वेनश्चोदयद्वृष्णि गर्भाज्योतिर्जरायुरजसो विमाने इमं फागुं संगमे सूर्यस्य शिशुन्नविभ्रामतिभिर्हन्ति चित्रं देवानामुदगार्यनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्य गणेः अप्राध्वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तुश्च आन इडाभिर्विदते सुषसि विश्वा नरः सविता देवा अयेतु अपि यथा युवानो मस्सानो विश्वं जगदभिविद्वे मणिखाय दत्तकच्च बृहन्नुजगा अभिसूर्य सर्वं तदिन्द्र देवसे तरणेर्विश्वा दर्शतो ज्योतिखकृदसि सूर्य विश्वमाभासि रोचनं तद् सूर्यस्य देवत्वं तन्महित्वं मध्याकतोर्वेतद् गुंसज्जभाराय